जड़कल्ला के दिन आगे अउ बाढ़ गे जाड़ सांय ले। वाह वाह, वाह वाह। अरे जड़कल्ला के दिन आगे अउ बाढ़ गे जाड़ सांय ले। थोकन ओइती घुंच तो भाई, पादन दे मोला ठांय ले। अरे त तोर मेर तीन तीन ठा तो स्वेटर हे बे, अउ कै ठा स्वेटर लेहूं कथस? खरी गांजबे का रे घर म स्वेटर ले लेके? ओमन सब ह जुन्ना गे हे गा, मैं नइ पहिरंव जुन्ना फुन्ना ला। मोर बर टोपी वाला स्वेटर लेबे, मस्त टोपी वाला लाल रंग के, जेमा I am the boss लिखा रहय। वाह रे, I am the boss वाला, पहिली नाक ले 6 बित्ता के रेमट के धार बहात हे, तेला तो पोंछ लेबे, तेखर ले नवा स्वेटर ला लेबे। वाह, त तुमन काबर हावा गा? तुमन दाई बाबू दुनों झन मिल के मोर टट्टी चड्डी रेमट सेमट सब ला साफ करिहा। देख रे भाई खुबू, जइसे दरुहा दारू ला छोड़ नइ सकय अउ जइसे टकला पानी ला झोंक नइ सकय, वइसे ही ए भोभला ह अपन पादे ला रोक नइ सकय। फेर तोर बाबू ह तोला जबरन के काबर घिल्ला घिल्ला के मारथे ओ फुरफुंदी? जानथस गा टारन, मैं ह ना एक दिन घर म कोनो नइ रहिस गा, त बाबू के पौवा ला पियत रहें अउ बीड़ी ला फूंकत रहें गा, त ओई दे बाबू ह सामनेच म आ गे, त आव देखिस न ताव, उहाँ झउहाँ घिल्ला घिल्ला के मारिस गा। अरे आगी ताप ले रानी, आगे जाड़ के महीना, गर्मी म चाटत रबे सुक्खा पसीना। ए राजा, ए साल के जाड़ गे बाढ़, त का हे एखर जुगाड़? हव यार भोभला, एसो के जाड़ ह तो पूरा किनकिनवा डारत हे भाई। ए तरह के जाड़ म तो गोड़ हाथ ह चर्रा बर्रा फाट जात हे यार। गोड़ हाथ बस फाटत हे कि कुछ अउ भी फाटत हे भाई? चुप बे, साले रंग रंग के गोठियाय बस लाही। रात रे मोर संगी हे जाड़ मरत हे, त दू दाना भुर्री ल बार दंव कहिके नइ सोचत हस बे। तैं भुर्री बार के काय करबे रे साले? तोर भाई तो चड्डी बस पहिर के पूरा दिन ल गुजार डारथे, त तोला काय के टेंशन रही? वाह रे साले, मोर भाई चड्डी म किंजरथे त का मैं नंगरा किंजरंव बे? ले ना किंजर ले ना राजा, तोला उघरा देख के तोर जाड़ ह अपने आप भाग जाही। साले टुरा हो, तुमन दोस्त नहीं रे, दोस्त के नाम म केरवा छावा। ले ना बे, अब जड़ाइच गे हस त भुर्री ल बारिच देथंव मैं ह। ये ले रे, खस खस छुर्र। ये तेरे भुर्री बर गे, अब तो जाड़ होई दे भाग जाही। अरे भुसुड़, तोर तीन अंगरी म तो भारी जादू हे रे, बिना माचिस के आगी बार देथस। अरे इही ले तो तोला समझना हे भोभला, मोर अंगरी ह माचिस ले कम हे का रे? टन टन। ए टुरा चाय ठेला वाला चाय लेके आए, नून मिर्चा डार सिठा चाय पियाए। तैं ठुस ले पाद बेना, अउ फुस ले पाद पदौना रे। ये राजा गरमा गरम चाय पी लेवा यार। हाँ, रहे दे भाई कि तोर सिट्ठा चाय ला, जबरन के तारीफ कर डारत हवस निपोर, मिठातिस त तो गांव भर म हाथ पार डारते। अरे कहाँ लगे हो चक्कर में, कोई नहीं है चुकू चाय वाला के टक्कर में। अरे अइसन चाय पियाहूं रे भोभला, पेट भीतरी के तोर दांत हे ना, मुंह म जाग जाही। चल बे लबरा साले, पच ले रथे तोर चाय ह, न चाय के पता रथे अउ न शक्कर के। अरे आदमी नइ आवे तोर ठेला म, ते समझ म आथे, एक ठन चांटी माछी तक नइ झूमे, कोन निपोर तोर बिन शक्कर के चाय ल पीही? अरे त मैं तो शुगर फ्री चाय बनाथंव ना यार ठेलका। तोर चाय के चक्कर म एक ठन शायरी याद आगे भाई रे चुकू। अरे त रुके काबर हस निपोर, तुरते गमका। हाँ त बने कान के कनघौवा ल निकाल के सुनिहा बे। हाँ सारा, तोरे कान म होही कनघौवा, हमर कान ह तो साफ सुथरा रहिथे। अरे ले ना यार भुसुड़, तैं जो शायरी सुनात रहे तेला सुना ना, तेखर ले तुंहर कान के कनघौवा के सफाई ल करत रहिहा। हाव ले ठीक हे, त फेर बने सुनिहा बे। हाव न बे, सुनत हन, ले सुना। अरे चुकू चाय वाला मोर भाई रे, तैं ह बने ध्यान दे के सुनबे, तोरे ऊपर हे मोर शायरी ह। अरे दादा रे, ले सुना भैया, सुना, सुना। हाँ, त चाय पिए के बाद लास्ट म बचथे तेला कथे खादा। अब वाह वाह करिहा धन अलग से नेवता देल परही तुमन ल बे? अरे वाह वाह घलो कहे ल परथे का भाई? ले ठीक हे, बोलत हन। वाह वाह, वाह वाह। चाय पिए के बाद लास्ट म बचथे तेला कथे खादा। अउ चुकू चाय वाला आधा पादा। बस्सा गे रे पदरा साले। अरे त सुना ना भाई, महूं एक ठन मस्त वाला सुनात यार। अरे वाह, ले सुना सुना। जड़कल्ला के दिन आगे अउ बाढ़ गे जाड़ सांय ले। वाह वाह, वाह वाह। अरे जड़कल्ला के दिन आगे अउ बाढ़ गे जाड़ सांय ले। थोकन ओइती घुंच तो भाई, पादन दे मोला ठांय ले। हाय थोकन बने लगिस यार, आड़ का बेरा के मसकत रहिस हे। सारा पदरा कै दिन के नइ हागे हस बे, आड़ का बस्सात हे एकदम, ओक्यासी लाग जात हे। माँ कसम भाई, मुसवा मरे कस बस्सात हे यार। चल भाग बे ओती सारा पदरा, नइ तो जा हाग के बे, खीक ले बस्सात हवस। तोर पदाई म तो ए चुकू के चाय घलो बसना गिस होही। ले ना भाई भुसुड़, थोकन सूंघ ले ना रे, ए तरह के जाड़ म तो सर्दी धरही ना, तेखर बर ए पादे ह एंटीबायोटिक के काम करही। चुप रे कुकुर, तैं ह पाद अउ तैं ह सूंघ, तोही ला फायदा करही। लेवा ना ओही खुशी म एक एक कप चाय पी लेवा ना तैं यार। चाय ला धरे धरे कतका बेर के खड़े छंव मैं ह। नहीं रे भाई, तोर चाय ला तो तिटार, ये टुरा चाय ला पीही तेखर पेट म अउ गैस बनही, तहाँ ठां ठां पादही। सारा भिखारी हो, एक कप चाय घलो नइ पिए सकबे, जउने मुड़ दू चार झन ग्राहक आतिस तेहू ला बिचका देत हवा। चल भागा बे भाई के मेर ले, अब तोर चाय ला नइ पियत हन त तैं दादागिरी करबे नहीं। त का निपोर बर बइठिया बे साले पदरा हो, मोर ग्राहक आही ते मन चाय सिगरेट नइ पीही। अरे ले रे जात हन भाई के। चला यार ठेलका भाई के, अपन अपन घर चली, काली मिलबो फेर। हाँ ठीक हे रे भाई भोभला, चला चला। दाई वो, ए दाई, कहाँ गेस वो? ए दाई, कइसे नइ सुनत हस वो? का होगे रे बेटा खुबू? का होगे कहत हस वो? बाबू कहाँ हे तेला बता पहिली। तोर बाबू ह तो घरेच में हे रे बेटा। कहूँ नहीं गे। का होगे तेला तो बता। मैं नहीं, पहिली बाबू ला आ दे, तेखर ले बताहूँ। अरे बिजली खंभा के तार ह कट गे रहिस रे बेटा, ओही ला बनात रहिस हे, आ जाही। ले बता का होगे। ए दे आगे तोर बाबू ह। हाँ गा बाबू, तैं ह मोला एक ठन बात बता, तैं ह मोर बाबू हरस धन नहीं? हाँ, कइसे? कोनो शक हे का रे? पहिली जेन पूछत हँव तेन ला बता ना निपोर, आन तान झन गोठिया। तैं मोर बाबू हरस ना? हाँ, आयँव। दाई वो, अउ तैं ह मोर दाई हरस ना? हाँ, आयँव रे मोर राजा बेटा। त का निपोर के दाई बाबू हरा गा तुमन? ये तरह के जाड़ में ती नानकुन लइका ह किनकिना के मर जात हे, फेर अपन लइका बर एक ठन स्वेटर घलो नी ले सकत हवा। ददा, अरे मोर राजा बेटा, तोला जाड़ लागत हे रे? ये दाई, अरे। नहीं, मैं तो जानवर हरव ना वो, मोला कहाँ ले जाड़ लागही? वइसे नी कहत हँव रे मोर राजा बेटा, तोर बाबू ह तोर बर नवा स्वेटर लिही ना रे। हाँ, हाँ, कोई स्कूटर फिस्कूटर नहीं लेना हे। घर म दो दी ठन गाड़ी हे, तेमा अउ कति के स्कूटर लेबो कथस रे? अरे बाबू, स्कूटर नहीं कहत हँव गा, स्वेटर कहत हँव, स्वेटर। अच्छा, स्वेटर। अरे त तोर मेर तीन तीन ठा तो स्वेटर हे बे, अउ कै ठा स्वेटर लेहूँ कथस? खरी गांजबे का रे घर म स्वेटर ले लेके? ओमन सब ह जुन्ना गे हे गा, मैं नहीं पहिरँव जुन्ना फुन्ना ला। मोर बर टोपी वाला स्वेटर लेबे, मस्त टोपी वाला लाल रंग के, जेमा I am the boss लिखा रहय। वाह रे, I am the boss वाला, पहिली नाक ले 6 बित्ता के रेमट के धार बहात हे, तेला तो पोंछ लेबे, तेखर ले नवा स्वेटर ला लेबे। वाह, त तुमन काबर हावा गा? तुमन दाई बाबू दूनों झन मिल के मोर टट्टी चड्डी रेमट सेमट सब ला साफ करिहा। वाह रे होशियार चंद। ठीक हे, ठीक हे रे मोर राजा बेटा, काली तोर बर ना नवा स्वेटर लिही तोर बाबू ह, ठीक हे? अभी जुन्ना ला पहिर ले बेटा, है। नहीं, मैं पहिरबेच नी करँव जुन्ना वाला ला। अरे पहिर ले ना बे, जाड़ म कंदरा जाबे तेला नी देखत हस? हाँ, सब तोर पैसा बचाए के चक्कर हे गा, सब जानत हँव मैं, हाँ। अब मैं आजेच बस पहिरहूँ जुन्ना ला, काली ले मोर बर नवा स्वेटर आ जाना चाहिए, बता देत हँव, लाल रंग के I am the boss वाला। अउ काली अगर नहीं लेबे ना, त मैं चड्डी घलो नहीं पहिरँव। हाँ ना बे, ले आहूँ काली, ले जा भैया सूत जा, रात होगे, जा तो ठेलका भैया के संग में सूत जाबे। हाँ ना गा, ठीक हे, जात हँव, फेर काली, काली ले याद रख ले, मोर बर आ जाना चाहिए नवा स्वेटर, हाँ, लाल रंग के। काली ले आबे ना गा बाबू, भुलाबे झन, हाँ। अरे हाँ तो बे, ले तो आहूँ कहत हँव, जादा करबे त नहीं लाहूँ फेर। लेच आबे, हाँ। भैया गा, भैया गा, ओई कती घुंच ना गा, महूँ सुतहूँ। हाँ, अबे, एमेर जगह नहीं हे, जा दाई करा सुतबे। मैं ह दाई करा नहीं सुतँव गा, दाई ह तो मोला तोर करा भेजिस हे। अरे यार, जा तो बाबू करा सुतबे, जा। बाबू ह तो अपन फइका के कुरिया ला बंद करके सुत गे हे गा। हाँ, मोरेच करा सुतथस बे। ले चल आ सुत जा भइगे, बाद में झन कहिबे नहीं सुतँव कहिके। हाँ ना गा, नहीं कहँव, मोर तो नींद ह परित हे, मैं तो कुंभकर्ण कस सुतथँव। हाँ, इसने पादबे बे भैया? हाँ, त का गाना गा के पादँव बे? ए दारी पादबे त ठीक बात नहीं बनही, बता देथँव। अभीच तो कहत रहे कुंभकर्ण कस सुतथँव कहिके, त सुत ना बे। ये रात भर सपना मा आए गोरी वो, मोला टमड़ के जगाए गोरी वो। ये राजा, ए भाई ठेलका, अरे महू ला सुता लेवा ना तुँहर संग में यार, मोर दाई ह ना गाँव गे हे, त कोनो नहीं हे घर में यार। अरे, अरे भोभला, आजा, आजा। अति हेरवा हस बे भैया तैं ह, मोर बर जगह नहीं पुरत रहिस हे, अउ भोभला आइस त जगह होगे। त चुपे रह तो बे, कुछु नहीं जानस तैं ह। फेर तुमन के पौवा पानी के व्यवस्था थोड़ी हे तहाँ। चुप बे, तोला सुतना हे धन नहीं रे? सुतना हे ना गा। हाँ त चुपचाप कठुआ के सुत, चींव चाँव झन कर जादा। अरे ले चल आ भोभला रे, तहूँ सुत जा। ओई कती थोकन घुंच घुंच के सुता ना यार, तभे तो सुतहूँ महूँ ह। ले रे साले टुरा घुंच जाथन, एतका बड़का जगह में तोर हमाव नहीं हबे। तैं मोरे नावे जपे कर ना रानी रे, हवय भोभला ह ठुस ठुस पदइया। ए राजा, पदास लगत यार, ठेलका आड़ गे यार। हाँ, तैं पाद बस तो बे भोभला भैया, मोर हाथ ला तोर मुंह में घुसार के तोर करेजा ला बाहर निकाल देहूँ। देख रे भाई खुबू, जइसे दरुहा दारू ला छोड़ नहीं सकय अउ जइसे टकला पानी ला झोंक नहीं सकय, वइसे ही ए भोभला ह अपन पादे ला रोक नहीं सकय। तोर पोटा ह सर गे का बे भोभला भैया, पूरा सरहा आलू कस महाक मरत हे। अरे ह संझा के मुरई भुजिया के कमाल हे रे खुबू। तुमन के दूनों झन के पदाई में तो मोर इसने परान निकल जाही। तैं पगला हस रे खुबू, तैं नहीं जानस। देख, जाड़ के दिन में आड़ के जाड़ लगथे ना। हाँ, लगथे तो, त कइसे करंव? हाँ, त कइसे करबे बताओ? मैं ना पादत जाहूँ अउ तैं सूंघत जाबे, तहाँ जाड़ होई दे छूमंतर हो जाही। तैं ये सूंघ ना तोर पादे ला, हम काबर सूंघबो? ये राजा, ये ठेलका, आड़ के जाड़ लागत हे भाई। सुन ना त भोभला, एक ठो बात कहँव भाई तोला। अरे बोल ना भाई, बोल ना यार। तोर मुंह ला मोर कुला मेर कर ना रे, ठाय ले पादहूँ तहाँ तोर जाड़ तुरते भाग जाही। चुप बे साले कुकुर। तुमन चुपचाप सुता तो बे भैया हो दूनों झन, तुमन ला बात करना हे ना, त मुंह से बात करा। अगर तुंहर कुला ए दरी गुठियाइस ना, त समझ जावा के जरत अंगरा ला लाके तुंहर पैंट के अंदर में घुसार देहूँ। ले चल रे भैया खुबू, हम तो सुतत हन। गुड नाइट, गुड नाइट संगवारी हो, गुड नाइट। हाय, हाय, आड़ के जाड़ लागत हे दादा, हाय रे। अरे ठेलका अउ खुबू, एमन दोनों भाई मोला छोड़ के कहाँ रेंग दिस यार? चल कुरिया ले बाहर निकल के देखना चाहिए दादा। ए तैं मोर पदरी, मैं तोर पदरा, ठुस ठुस पादबन ये जाड़े मा। आना आना, आना आना मोर मैना, धुआं उड़ाबन ये जाड़ के महीना मा। आना आना मोर मैना, धुआं उड़ाबन ये जाड़ के महीना मा। अरे गटारन, हमर घर के बासी ला हबर दबर खाए म घलो तोला दू पैसा के लाज नी लगिस। कुकुर जुठारे चटनी ला घलो चाट चाट के खा दे हे। तोर मया म तो मैं सुक्खा नरवा के पानी ला घलो पी लुहूं मोर फुरफुंदी, फेर ये कुकुर जुठारे चटनी का चीज हे? त सुन ना गटारन, तैं ह ना चुप्पे चापे करा ले भाग जा, कहूं मोर बाबू ह जान डारही ना, त घिल्ला घिल्ला के मारही तोला। ओह ना 10 घा मारथे त एक गिनथे, जाने रे। हाय रे मोर फुरफुंदी, तोर बाबू ह कतका बढ़िया गणित जानथे रे, कतका अच्छा आदमी हे बिचारा ह। तभे तो मैं सोचथंव फुरफुंदी तोर बारे म रे, कइसे एतके कन सुखात हे कहिके। मोर पीठ कति ह ना गटारन, चेथी ले एड़ी तक पूरा छोला गे हे गा। जे दिन मोर बाबू ह दारू पी के आथे ना, वो दिन बिना कुछु बोले घिल्ला घिल्ला के मारथे मोला। ददा, अरे कतका मारथे बिचारी ला रोगहा भड़ुआ, ओहू ला कोनो घिल्ला घिल्ला के मारतिस ना, त पता ह चलतिस कतका जनाथे तेन ह। फेर तोर बाबू ह तोला जबरन के काबर घिल्ला घिल्ला के मारथे ओ फुरफुंदी? जानथस गटारन, मैं ह ना एक दिन घर म कोनो नइ रहिस गा, त बाबू के पौवा ल पियत रहें अउ बीड़ी ल फूंकत रहें गा, तहाँ उइत दे बाबू ह सामनेच म आ गे, तहाँ आव देखिस न ताव, अउ उहाँ झउहाँ घिल्ला घिल्ला के मारिस गा। बन्ने करिस रोगही, दारू मउहा ल पीबे त मार नइ खाबे, मैं रहतेंव त तो अउ सुटिया सुटिया के मारतेंव। अरे का तुमन ये रोए धोए वाला सीरियल ला देखत हवा वो निपोर? बने समाचार चैनल ला देखता त बिहन्ने बिहन्ने ले। रात रे टुरा, तैं का जानबे, कतका बढ़िया सीरियल हे हमर, दरुहा गिर गे नाली मा अउ मछरी धरबो जाली मा। अरे तुंहर सीरियल ला टारा वो दोती अउ बने समाचार चैनल ला लगावा। ए पुचुक। ए दे, अब बने मस्त मस्त जड़कल्ला के समाचार ला देखा। हत रे रोगहा टुरा, काबर चैनल ला बदल दे रे? अरे बने सही कुछु ल देखे करा ना वो तुहू मन निपोर। ए भाई ठेलका, चल ना राजा स्नान बो यार, ठीक लाग जाथे यार। अरे मैं अभी नइ स्नान बे, जा तैं अकेला स्नान ले। ए भैया, महूं नइ स्नान दव गा, मोला जर आ जाही ना भैया, स्नान धो त। चल बे जड़कुड़हा साले हो, मैं अकेला स्नान धुरे अकेला। न सावन लगता, न ही असाढ़ लगता, भोभला डान को जाड़ नहीं लगता। त जा ना स्नान न रे साले, काय बोकबा देखत हस? अभीच्चे जात हंव राजा। ए, आज सोमवार हे, काली मंगलवार हे, आज सोमवार हे, काली मंगलवार हे, आजा मोर डौकी, मोला तोर इंतजार हे। ना, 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 ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मिलथन नेक्स्ट पार्ट में, तब तक के लिए मया दया बनाए रखिहा भाई हो। अउ जे मन हमर चैनल ला सब्सक्राइब नइ करे हवा, ते मन सब्सक्राइब कर दिहा जी। अउ वीडियो बने लगिस होही त लाइक कर दिहा जी, अउ चारों मुड़ा बगरा दिहा जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।